बैठे जी। अरे बैठो। सुनी सुनाबो। ओकरा के मत जान ठीक ना। केकरा के? अरे रवा के जन बिया हमर सवती है। अरे सवती अब तू ही न का बताई उहे न तारा के बोलौली ह। देखी जाय मत एगो त खुदे बाजिन बिया ठीक ना। अरे बाजिन बिया कैसो बिया त तार बहिन हुई ह। बहिन है बार है कपारे का हमरा बहिन है। सुनी ओकरा के कहनी ना ओकरा छुअल त पानी का खाना खइबे मत कर। अरे संजोग निमन बटे के ओकरे चलते तू आ गेलू तू ओकर बारे में ऐसे ऐसे बोलत रहू बताव। खाली एहन कमी बटे के ओकर बाल बच्चा नहीं खेल अगर देख लेनी के ओकर के सूरत बैठत बनी त हम भाग जेबे अपना नहीं हो। अरे ऐसन बात नहीं के फिर माने बेइज्जती करबेबू गांव घर में इज्जत उछलबेबू। इज्जत उछलबेबू बियाह शादी क के लेके आइल बनी ना तो सिर्फ हमरा के जानब ओकरो के जानब लेकिन कभी कभी हट तनी हम सीधा बैठी। झूठे ना मोटा गनी तो ना का करबू हो बैठले खाए के मिल जात रहल हटे आ कोनो काम करते रहनी ह। चली ना तनी हमरा भूख लागल जी। भूख लागल बा? हां तो घर के खाबू की ए बाहर जी से मंगा आज दी। आप ना घर के जितना खाना बढ़िया रहल उतना होटल के खाना निमन ना लगेला। ना माने होटल के निमन ना लगेला लेकिन कहतू तो मंगवा देती बढ़िया बढ़िया होटलो बड़ा सा ऐसन बात नहीं खे। अरे भगवान जी हाथ गोड़ देले बड़ा आँख मुंह देला ही बड़ा तो घरे ना बना के खाई जाई एगो पैसा लगा के होटल में खाई रहो खूब सोची ना। तारा खातिर पैसा का मैं धन धुआं हो जाई तब कोनो दिक्कत नहीं। हां हमरा खातिर तरह कितनियो बेच दे हम जी। का बोला? एक बात कही कह अगर हमर लड़का हो जाई तो जितना है रवा के प्रॉपर्टी बा जायदाद सब हमरा लड़का के नामे कर देनी। अरे तो दूसरा बाटे के केकरा नामे लिखाई ओकर के होइए नहीं खे तो तोरे से जौन बात और बा ओकर नाम ना ली हमरा पास ठीक नु। अरे ओकर नाम अब घर में आदमी बैठे तो मुंह में से आइए जाता मुंह में से आ जाता वे जब देखा तब तो काहे के बियाह कइनी झूठाई न। टेंशन मत लो तारा के मने कोनो दिक्कत नहीं करत। दिक्कत नहीं कर कुछ हमरा लगे रहे के सूते के बैठे के बा ठीक ना। अरे कुल चीज तो तोहरे लगे होता है ओजे होत का। अरे होटल के बात करत रही कि होटल से खाना आया उ सब का करिए जाए तो उल्टा सीधा ना बोला जला तार बहिन होई तू कैसन मने संस्कार भुलाइल जाता रू बहिन है। हां देखे ना जी ऐसे भी आई तो का करी बस बियाह का कैल बनी कोनो भगा परा के थोड़ा ना आइल बनी। अरे के नहीं खे जानत उहे तो बियाह करौले बे करैले बड़ी का उ अपना बुझाता कि कीमती से करैले बड़ी का हमरे के गहना गुड़िया चढ़ा के देले बड़ी। अच्छा जाए दो ओकर गहना गुड़िया तहार गहना गुड़िया अलग अलग रही एक महीना के लड़का होई तो ओकर नाम का धरल जी तू बताव ना ओकर नाम का धरल जाई। ऐसन धरी ना कि हमरो नामवा से खिलो रउआ के नामवा से खिलो आ ओकरो नामवा से जैसे कि बाप माई या बेटा के एक ही नाम रहो तो ऐसन का नाम धरली हो? आ लड़की होई ना त ओकर नाम झिलबिलिया रखम सोच झिलबेलिया। अरे तू तो कुछ और रख दिया कोनो दिक्कत नहीं खे। आ लड़का होई त रउआ सोच ली का रखम। अब तो होखे द अभी कोइलर बोलत ये बुझा त लइके होई। हां जी सब हो जी सुनो तड़ जा क्या भौजी? अरे घर में से निकलबो कर ऐसन थोड़ी बात बाटे के एकदम में ही में अब तू रह देखो जाई हम भुलाई ले जने मत है कुछ उतार के धरे के चाहे तो तू अब बियाह हो गइल त काम धंधा कर। काम धंधा ए भौजी अब वही काम धंधा करो बोलो हो। हां इन हो के चूल चाके छुआ देबल जी न पूजा पाठ का सामान छुआ देबल जी तब न इहो करिया खइया ए के करे वाला बाटे चूल चाके छुएबू। हां उ बिया त बेचारी अपन गिरलही बिया जे उनको बुझाई त उन करी। अब अरे तब कह द गिरे के का बैठे आइल बाड़ू त ठीक कइले बाड़ू बियाह क देलसी अपनी बहन से त ठीक कइलसी लेकिन अपनी बहन के तनको दुख तकलीफ मत दियो ठीक ना। उ के तना पत्थर बना के आ बहन का बियाह करैलसी अपनी आदमी से। अब का करबू तू तो मैं बतिए जानते बाड़ू बस एगो औलादे खातिर न आय जा तो भौजी कैसे ले जे जा तनी चलो जा खा लो जा खाना होना ठीक ना। ए बेटा तनी तू ध्यान दी ह मनिया जनिया ओहू के तोरी खातिर अपन अरे भौजी जान कुर्बान करतिया ओहू के मानव जानब आई ओहू के कजी रो के भौजी खिलाड़ी है का एकदम। अरे बड़का खिलाड़ी होय देखो आवते तो बियाह के दिन हमर चूल छुआम हमरा गांव के जन बाड़ी से लड़की चल जाए तो साल भर के बाद चूल आ चौका बर्तन कर दिसन साल भर के बाद। रवे त हम मर्द बानी रवे जोन चाहत हम तौन कर दिए जी घर में सोच रही भले हमनी के होटल से खाइल जी लेकिन हम जाम चूल फूक फूक के फूकने से खाना बनाए। हम तारा से कहत नहीं तारा बुझात ना रहल। अच्छा चली ठीक ना बहुत टाइम हो गइल बाटे
हम तनी नहा ली धोली ऐसे कि गाड़ी में ना हाँ बहुत हाँ औंसिया गेल नहा धोल में तो का जाने कैसन तो महकत है। चल हां तब गाची मोल ले पर ये को बना कहत रही बे अब सुर में बुझाला। सुर में ना चलो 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 उठा फोटो के लिए सब काट दे रही बाबा ता अरे चलो उठ प्रचार करे खातिर स्कूल करके नहीं चल त के सुनत है भौजी तरह के चलिए गई। अरे भगवान कौन जन्म के पाप हमारे के देतनी आए अपने बहन के सवत बना के घर में लेके आई अपने मर्द भी सुतावत हमारे से देख नहीं खे जब करे जब पत्थर रख के तब बियाह करवाइए देनी बहन के एगो औलाद मझलो कोई रही ना देखे के पड़ी कि अपने बहन के सवत बनावे के पड़ा। जय सिंह गुरु का रो तड़ी रे पगली काहे न रोइए दीदी हां बताई कोई बहन के अपन सवत देख सकेला नानू देख सकेला। चल ना देखली तबे न बहन के बियाह करा देली। हम तो वही दिनों कहत रहनी आज भी कहतनी कि अच्छा ना कइली मझली ठीक न देख ली एक दिन तोरे आगे का रोटी ना छीना गेल त फिर कही है हमर त लूर हम लक्षण नहीं की चाहते है दीदी कि ऐसा कुल करे देखो अपने खोरे जब पत्थर रख के ओकर बियाह करवई नहीं है कि हमरो के जानी मानी भले दूसरा रहित ना तो ना देख सकते लेकिन ये तो तोहर भूल बाटे माने तू ना रह गइल तू आए हमारा औलाद नहीं खन से एगो ना ले ले रहता जब मर्द मेहरारू एक माई बाप के खून हई जा तो हमरा के जानी मानी नु जानी कि देखा हम करी रहन से लागत न कि देखा छोटको मझलो अपन तू अपन हाथ गोड़ बांधी के रही ठीक न सब कुछ मत सौंप दिह जानलू नहीं दीदी हमार बहिन ऐसा ना कुल करी ना करी ना जब तुम लोग में विश्वास बाटे तो देखा जा हम तो ई ना कहब कि तुम लोग एक आदमी चल जाओ छोड़ दो चाहे रह लेकिन हम ई कहत रहनी है कि जेकर औलाद ना होला ओकर जिंदगी बितावे के हक ना होला काहे ना होला लेकिन गांव जवार के ताना मारत मारत आदमी निहाल गांव जवार के घरों में रही हैं आज कोयल रोती है तोहरी रोले के चक्कर में वो हमार दुखवा समझती है ना तो का समझतिया वो बिलिख बिलिख रोती है कोयलियो ओह से हमर का दुख रोतलू देखल नहीं खे जा जब जान तड़ू कि हमारे घरे विपत पड़ले बाटे त का रोतलू चलो जेनी खातिर हम अथु करतलू त पा गइलू न अब तो तर करे के अभी कुछ नहीं के मिला ले दीदी हम तो भगवान से मनावत तनी कि हे भगवान जल्दी से ओकरा के औलाद दे दे औलाद दे दियो तो के जानी मानी कि हमरे के ओकरे कोखी से पैदा होई तो हमरे के माई कही न हां तब दिल पे पत्थर रख लेले बाड़ू अब बियाह शादी हो गेल भइल बियाह मोर करबे का अब संतोष कर जा बाबूजी से कह द कि बाबूजी अब उ बताइए ना कुछ तो यही न तोर पे बिरझल बना के तो अपनी बहन का बियाह करैलू ह बाबूजी हमारा ब्रिज के का कर मांग लेवल जाला जा मांग लो जोन भइल तो कौन है बेटा के कि देखो आ उनहु के कौन है तोरी बहन के कि देखो कितना बढ़िया और अपनी करे जा पत्थर धइले बिया ई पत्थर के हटई है जब मती एकदम अच्छा से ओहू के जनिया आप एहू के जनिया अब वहाँ के मन में न जानता है कि हमारे के जन्म की ना जन्म लेकिन हमार बहिन आत्मा में चाहे केहू के दिला में थोड़ी केहू ढुकल बा कि केहू का करी आ जाए तो हे भगवान निमन से इहन का जिंदगी पार लाग जाओ जा बाबूजी से कह दो जा त अब एगो से दूगो भइनी जन दूगो से तीन गो होके के पड़ गइला बता केवन ऐसन कर्म कइलो कबू तो के ई दिन देखे जा बाबूजी से कह दो जा तनी हाथे गोड़े जोड़ के बाबूजी ने माफी मांग लो जा देखो हो कहल न भले बियाह कर लेबे त का करी बिलिख बिलिख रोवती है लेकिन कुछ केहू कहे अपनी दिल पर सही के पत्थर धइले बिया आई ऐसा लागत है अठलोहर कर बहनिया लागत है जानी मानी ना एके लेकिन अब का करी जनिया मने तो जनतो नहीं खी हमके हम कहीं मुझे 100 गो गाड़ी दे खिलाड़ी के जनतो नहीं खी अपनी बहन के का थरिया छीन तड़िया आ जनिया ना मनिया जरा न बंद हो गई लगन तहार खत्म हो गई का हो काहे रोए लगलू ए बाबूजी का हो देखी हम अपन बहन से तो बियाह करा देले हाँ हाँ तो अब का दिक्कत बा बा कोनो दिक्कत ना
जौन हमारे से गलती से भइल ओकरा खातिर रउआ हमरे के माफ करब। रउआ मना करत रहनी कि अपन बहिन ले बियाह मत करा। अरे तो तू ही नुआ कुटाई रहलू, हम तो चाहते ना रहनी, लेकिन का करबू ई सरवा रबिया के जवन धंधा बा। छोड़ी उ सब, बोलो। लेकिन हमरे के माफ कर देन जौन गलती कइनी ओकरा खातिर। अरे हम का माफी देम हो, माफी देबे वाला तो ऊपर वाला बाणे। ऊपर वाला के माफ करही के रही त काहे के हमर बहिन के सवत अब पगली रोला से कोनो दुख हल होई, शरीर बिलवाइबू का। एगो लइका फइका दे देले रहतन त ई कुल अरे मानू केहू देखे के के हाथ पड़ी। के बात बा, पागल ते नहीं। सुनो, टाइम से तू करबू कुकू, मारब की कुड़ुक जाइबू। सुनो, देखो लगन बाटे अभी, सुनो ना, बोली तू कोनो बात के टेंशन गिन लो। हाँ ए बाबूजी, हम टेंशन काहे के ले। अब तो जवन होखे के तवन निमन बाउर होइए गइल। नीमन भइल बाजी, बाउर नहीं के भइल। अपन बहिन के घर में लिया देले बनी, ऐसे बढ़िया बात का बाटे। हाँ ई तो बात बड़ू है, लेकिन अब का करबू। सुनी ना, हम जाते नहीं वहाँ के खाना देवे खातिर। वहाँ के अभी खाना नहीं ठीक बा, जा तनी हमरो के कढ़ी ह। ठीक बा। हाँ तनी हमू खैनी खा ली। का हो जाता टे? कुछ ना जी, का तो आँखें में पड़ गइल हमरा। तोहरो के कहत नहीं कि दिन भर हेने होने जानता का तनी एगो हीरोइन ला चश्मा लिया देती, पहने के मन चश्मा। करता। तू कहो ना हम तारा के चश्मा का पूरा शीशा के कंपनी में भी करवा दी। बाग मरब तबले ना हो रही वो। कैसन कैसन बात बोले जी। मत, कितना हमारा दिल पे चोट कुछ ही ना बने पहुंचेला। के बिछा के बैठेला तो यही तरह। अरे ऐसा लवारिस नियर छोड़ देले बिया नु हो, के ओकरो मन नहीं खेला गद। अजी चली खाना खा ली। ए भूख लागल बटे नु। हाँ ये दादा तनी दबा ना दी पाए हमर जी, का हो गेलो? बड़ी दुखात हवे। तन दबा दे रे। देखी ई कुली का कहे लगनी जी। अरे तो पागल हो का रे, केहू के दुखा दे तो दबाइबे ना। खाना दबा दी ना रहुआ। अरे मने ई दबा दी तो का हो जाई, दबा दे रे। ना रहुआ दबा दी। काहे न देर छोटी दबा दी दे। ना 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 रहुआ के हाथवा से अरे दबा ना ना, दबा दे दबा दे दबा दे। दबाव में का जाता टे। दबा तो बड़े निमन से दबा। बढ़िया से दबाव तन जीरोवा बढ़िया से। काहे तरे बोलतन। ए तरी बुझाते रे कि देही में जोरे नहीं खे। का हो गई? कमरिए दुखाता। वो दबा दे तने। दवाई ना नहीं दवाई का ताकत नहीं। अरे हमारा से न दबा बाबा, ई दबा दी। हाँ दवाई दवाई ना। ये तोरा सोचे मैंने हम दबाई नु। अब हम का बताई। के जी के जी दवाई ए केने केने दुखाए लगल हो, दर्द के दवाई लियाई। हमरा ए दबाव ना रे कस के। दर्दिया कवर गइल है। तनी गरम तेल उल मल देते। ई तो दिन भर खाली घूमत रहते, एकरा टाइमे नहीं के मिलत। हाँ बहिन अपन हिया, लेकिन रउआ समझ ना सकीना। बहिनो उहे बोलतिया, हमरा के देखते ओकर बात है कबर गइल मैं देही में के। तबे ले बढ़िया से बतियावत रहलिए। ए जी कुछ नहीं मैंने कहा जी मुंह वाला कह जा यहां से। का लड़े लगल रे होते तू? हाँ हमार जब बियाह करे करल त काहे के बियाह करेले? देखी जौन बोले के बतान बोली। तन दबा ना दिखा पर दुखाता। ए तहार तो मोय अब दुखाए लगी। दबा रो गोड़वा दबा होनिए से। काहे ना हम दबाइबे ना करम। रो दबाव तनी उ कम बाटे। मन दबा देबू तो घट जीबू का? एक चुप रह जी हमरा बड़ी आनंद दबा बतावे। नींद लगता? अरे मैं अब मन करता है पे चुम्मा लेनी। ए अभी जौन करे के बना तौन करी, हमें जले जातन खाना वाली आ खाना लियाई। ए जे खबू न हो कि पलंग पे चलबू? हटी ना तनी। यही से तो हम सोचनी है कि वो से कहो में तो भाग जाई। ओकरा के त आंखी से फुटलो आंखी देखल ना चाहिए। बस हमार तो भइल बटे कि दुखाई। झूठो के कहत लोका हो। तब का बताओ। हां चली हम रवा के खाना निकाल के देतनी, ओकरा हाथे खाइम बजनिया की। चलो तब दत नहीं। चली झूठ मूठ के जन नौटंकी कइले बनी। आ गते गते चली हो। नैन नैन और कनिए बड़ू लाम ला कर बोटले बनी। केनियो साड़ी फंस जाए गिर जीबू त?
तो गिर जाम तोरा उठावे खातिर बटले बना घाव लगी तो के सही घाव लगे तो तारा गरम चोट लगी दर्द हमरा हो जाना लू कितना हम प्यार करेनी उठ चल कौन चुम्मा लेता समझी अरे वो ऐसी बोला था मर्दे पिलुआ अच्छा चल चल